काहे ने आओ रह ना मुर्गी देखिए यूट्यूब भाई दूर बड़े उछल है ना अब मुर्गी हम थोड़े मारिला ई लोग मारेला और देखले बड़ा तो काहे को दिन प्रोग्राम करौला दोसरा के प्रोग्राम में वीर मत बने लगो घरे ढंग से सुनो घरे बोला के एक दिन मुर्गी मारा भाई हाँ तू घरे बोलाओ ना फ्री में आज मुर्गी देख ना ली वो दिन मुर्गियों देखब गोलू राजा के चुरकियों देख लेब पागल कहीं और मुर्गियों खुल जहाँ मुर्गी ले जे देखले बा ओरिजिनल सुनवैया नहीं खे ना आज ये गीत सुन ले बा ये ओरिजिनल सुनवैया बड़े अभी सभे गीत सुन ले बहुत पहले हाँ जी कि आज राजा जी के कोरवे में अरे जवान हो खेती तनी मनी रौरा बैठ जाए रेस्ट करे रौरा नाचो दें तो हमारे का जाने का है तो जब फाटे अस हो जाता दोसर मन हो जाता ना मन दोसर ना ही कलाकार बड़ी बेचारी बड़ी सुंदर चेहरा हाँ जी बड़ी सुंदर नाम घर में हसरते नकाम से जल जाते हैं एक होगी तनी हाला ढेर होता क्या ये बाबा गोपाल बाबा इस गाना को ऐसे दर्शाइए मुस्कान जी हमारे यूट्यूब वाला भाई भी हमारा पक्षी सियाला हाँ जी ये भाई गाना काहे गावत रे ये तो गाना एगो ऐसन बा हाँ जी कि हमारा मरला के बादो ई गीतिया जीवित रही सही बा कौन ठीक बा पटरौना से गोपालगंज जाई ट्रक वाला मार दी धक्का लग जाए हम मर जाए का हो ना इश्क बड़ी सतावत आई तो हाउ लाइन हो कि दिल जे बनावल पागले नु होई प्यार जे बनावल होई कसाई वही तनिक लागे बाद में बुझाई घोटलो घोटाई ना रनिया मिठाई लेकिन अभी इसके दिखे सतावत ना ये लड़की के एगो हम रोल देता नहीं हाँ अरुरा सब हमार भगवान हुई कभी हम जीवन में इच्छा करो हाँ जी तरुरा सब इतना जरूर सोचब हमारा बारे में साफ रोल बना दी साफ रोल कहे कि उ लोग के कहता नहीं हटे के हमारा के कह देती तो बड़ी आराम मिली सही बात ऐसा कभी रोजे गावे के बाद जौन हथवा वो लोग बजाता हमारा पा जाई आज हम बसरख पहुँच जाती संतोष भैया के यहाँ पहुँच जाती हाँ जी तनी और ने चलो है मैडम जी और ने चलो ये तो बुझाता कि कोप भैया एक सेकंड हाँ अगर हमारी इच्छा हो जाए हम तो स्टेज के कलाकार हैं छोटा सा फिल्म भी बनौले रही जब वो घड़ी हमारा गोली लग गई पूरे भारत देश के भोजपुरी सुने वाला श्रोता के चलते हम बच गए नहीं दूगो गोली लगला के बाद संघर्ष से जीवन है आज मान ली कि अगर फिल्म बनावे के बात आ जाए हाँ जी तो ये गाँव के सब भाई जितना जुटल बनी 100 रुपया चंदा करी लो हाँ हाँ तो एगो फिल्म बन जाए कि ना सही बात तो मान ली कि इनकर परीक्षा ली हो जाओ कि फिल्म में हीरोइन के लायक बड़ी तरह के एगो रोल देता नहीं पवन सिंह जी कैसे कही है कैसे प्यार के बात हुई तो कैसे सनहिया लगावल और बहुत बात प्रेम के बाद खेसारी लाल जी के कहो ना कितना सुंदर बात कही है प्रेम का हो दिल चाहिए लमका कि गोलका बाकी पुरान हम सुन ले बनी कि तहर प्यार में अरे पिटाइल बानी
उ दोनों जना बाड़े ना हमरे घींचे के बा हाँ जी तो मान लो मुस्कान हम जाने नहीं कि तोर हर पूरा में तोर मरद आवेला हम सब जानता नहीं वो दू गो सुनो हंसा मत एगो मरद ना तोर हर प्रोग्राम में मरद आवेला बाकी हम मरद के भुला जा सही बा अभी कलाकारी में रहबू तो सुनो ड्यूटी देता नहीं पूरा कर देबू तो 2 लाख रुपया हम लगा दे बाकी हमारे भाई लोग संभाल दे वो फिल्म बन जाई हाँ जी यही कुशीनगर में शूटिंग कर दिए का भाई बाकी ड्यूटी का बा लड़की जौन बिया प्यार कोइले बिया 5 बरिस हाँ जी अब बियाह भइल बा 5 बरिस बाद पहला बार सेज पर बैठल बिया अब लमुआ जौन बड़े हाँ जी रूम के गेट पर बड़े सुने के बाद ध्यान से बलमुआ जौन बड़े रूम के गेट पर बड़े हाँ जी रात भइल पिस्ता बादाम डाल के दूध पी के पहले ही से गेटे पर जात रहे तो लड़की कतना सुंदर बात कहतिया कतना सुंदर को हीरोरे नु जानो ओरिजिनल भाव वाह दीपू बाबा वाह ये हिट है भैया लड़की कहतिया का कि आज हो पहिला मिलनवा कि आज हो पहिला मिलनवा मिलल सजनी के सजना हमारी अंग अंग गुलाब नियन खिलल बा बदना सुनी सुनी भागवत जन बिहान होखे दी सुनी सुनी भागवत जन बिहान होखे दी अब खड़ा हो जा दूरे से धामी लेखा मत लोटा तार पियावा रूम के गेट पर बड़े ध्यान दी हो बात के हाँ जी आ कहे के का बा का सुनी सुनी भागवत जन बिहान होखे कि आज राजा जी के तोरवे जवान हो कि आज राजा जी के तोरवे जवान हो कलाकार के कमी नहीं खे ना भारत देश में भैया कलाकार के कमी बा ना जी मास्टर है कलाकार पर तो जने आँख बन के ढेला बिक दे हाँ हाँ 2 आदमी तो पढ़ते बा मास्टर पर माने टीचर पर हाँ जी ना तो गायक पर सही बाकी हमो घरी के कलाकार बनी जो नाच के जमाना होत रहे हमारा रोहतास जिला में हाँ हाँ रौरा सब सुनले हो कब रोहतास जिला सासाराम सही बा डिहरी उजिया के कलाकार एगो रहली बिजली रानी नटवार के जेकर गीत रहे पियावा जात बड़ो पुलिस के बहलिया में गीता रानी गौले रहली कि एठी में सामान बा 25 लाख के जीटी रोड जाम हो जाई तो हमार 10 गो मित्र भइलन आज भी बाड़न हाँ जी और 10 मित्र में 9 गो दोस्त हमार मुस्कान जी रेवटी के पीछे जास हाँ हाँ के करे के देखे ये करा के तहारा से सुंदर चेहरा के कि कोई गो निमन आइल बड़ी सब हम मंच के सामने बैठत रही सही बा गीत सुने खातिर कि गीत कितना सुंदर होता है
कितना सुंदर वो भरी गीत होके आज हो तो थोड़े बा ना आज तो बुर्बक बनावल जाता। हाँ जी मेरी तड़पे जवानी तड़पे ये वादा न तो वादा ना मेरी तड़पे जवानी लड़की कहते हैं प्रभु जी ये प्रभु जी उनका के पाके इतना खुश बनी के मत कही। कता ना हो अच्छा साच कहीं भर सक बेतिया जिला में दुगोला के कलाकार ना आवेले वो कहले सके भाई हमने के 20,000 रेट बा बाकी छूट ना मिले सही बात बहन तने डिमांड बा। बहनियो ना भाई अरविंद अभियंता जी से एक दिन पूछनी के चाचा एगो हमारे मित्र के यहाँ प्रोग्राम बा कौन है दो कहते रे बाबू 50,000 लाग कहने हाँ तार 20,000 दिया अरे 20,000 पर हम ना जे हमारे छूटे ना मिले आज बुझा तो शिकायत हो हो तो मास्टर साहब बाबा बोला के फसल नहीं बा हमरा के हाँ जी भाई का करब संबंध बा नीचे के बाद ना ना ओरिजिनल होई राजा जी के थावा में ओठ जबू साथी हमारा पिंटू भैया की ओर से हाँ जी 1100 रुपए का आशीर्वाद मिलल जय हो। भैया के बार बार प्रणाम करब आशीर्वाद के प्रतीक्षा में। राजा जी के उठावा में ओठ जब साथी भूख भूख मारी हमरा दिलवा के बोला भूख भूख मारी हमरा दिलवा के मोती। मजा आवता वाह मिल के कैसन लागल। कैसे ये फील्ड है ये जो हम और आप करने आए हैं हाँ जी यहाँ सब सुने आई बनी हाँ हाँ तो यहाँ सबके अपन रोल बा। सही बात तू नाचे आइल बड़ी तहार रोल बा हम गावे आइल बनी साउंड वाले भैया आइल बड़े सबके अपन अपन रोल बा। ये हम रोल करतनी निमन रोल होई हाँ तो निमन लोग कही सही बात कि रात भर लभ के दरियावे में कि रात भर लभ के दरियावे में नहान होखेनी आज राजा जी के पुरवे में जवान होखेनी हमारे के लोग सभे गावे से जानेला नाचे से ना जाने हाँ जी बाकी तारे से नीमन अब लय सुंदर बजौले बड़े भिखारी चाचा ए चाचा तो तारे से नीमन भाव दे देबे कि हमारे गोपालो भैया खुश हो जाइए सही बात नीमन लगी तो ताली बजा दे तू पहले भाव करो तो छूले ए बाबा पहले तू कोने देख के नाचा तारू कम हंस तारू ज्यादा लेडीज के भाव कैसे हो कैसे तू गोलू राजा बना माइक धरो आई है हम कैसे देखाओ तनी हाँ जी
के बिगाड़ देबू सब बहुत दिया लड़की अब एक्टिंग करी हीरोइन बन के होने तक हाँ भाव मत बिगाड़ो रोआ गनगनाई पिया कोरा जब ठाकुर मनोज हमर जिया जुड़ा अरे ठाकुर मनोज हमर जिया जुड़ई है ये रहू गोलू राजा के ये रहू गोलू राजा के परेशान होके वैसन बाज बाकी सबका बुझेबे ना करी हाँ जी कि आज राजा जी आज के कमी काल पूरा कर दिए सही बात कि आज राजा जी के गोदिए में अरे जवान होके सुनी सुनी भगवान सुनी भगवान सुनी भगवान जन बिहान होके दी आज राजा जी के गोलवे में